और नमस्कार। तो आप सभी को दिखाना चाह रहे थे और हम लोग दिखाए चाहत रही कि आज हम प्रयागराज में ही बिहान बिहान घूरे के लिए आही और बहुत सुंदर नज़ारा है। त्रिशूल द्वार है, वो जो दिखत है से त्रिशूल द्वार है, जहाँ पे त्रिवेणी का संगम है। ये त्रिशूल द्वार है और चारों चरगुदी देखो, कितना भीड़ है। पूरे टेंट सिटी बसाया है, पूरा टेंट सिटी होने है और हमरे बहुत दूर से आपने मन के देखा के चाहिए, अगर दिखी तो। ये यहाँ पे एगो जो छोटा सा टावर दिखत है, यहाँ पे छोटा सा, लगभग हमरे 10 से 12 किलोमीटर नदी और हिने होने से घूमते घूमते यहाँ तक आए ही। और ये बहुत सारा गंगा जल लेके जाए ना अपन घर, वो मन ले बहुत सारा बोतल मन कर व्यवस्था है। 10 रुपया, 20 रुपया, 30 रुपया, 40 रुपया दाम है और बहुत सुंदर सब जगह वॉशरूम वगैरह कर भी व्यवस्था करल जाए। ट्रैक्टर है, दो चकिया, दो पहिया, चार पहिया, ऐसा भी नाम दे सकल है। और हम इनकर पूरा गैंग जात हैं। हाँ, देखो ना, पूरा मेन रोड तक जाता है। कहीं कहीं पे आर्टिफिशियल बाथरूम बनाल जाए है, टावर बढ़ाल जाए है। बहुत ही ज़बरदस्त बोतल है, मज़ा ही आवत है, गर्दा मज़ा। और ई रहलक गंगा नदी का त्रिवेणी का संगम है, प्रयागराज विश्वविख्यात कुंभ मेला और आनंद ही आनंद चारों चरगुदी। ठंडा भी बहुत रहे, बहुत मज़ा भी, बहुत आनंद भी और नाव में भी बहुत सवारी करत है। देखो, पूरा पानी तक, तट तक पहुंच जाए है भाई। और भीड़ का तो कहे के नखे। तो चलो, फिर भेटाइल अपने मन से। तब तक मज़ा करते रहो। और त्रिवेणी का संगम कितना खूबसूरत, गंगा का तीर है, आनंद ही आनंद। लहरी चलत है, लहरी हवा, बहुत मज़ा। चारों बटे आदमी ही आदमी दिखत है। ठीक है, फिर हमरे भेटाब। जय हिंद, जय झारखंड।